हेलो चाची, हेलो दीदी, नमस्ते। रउआ लोग के बीच में एगो लेके आयल बनी। दुई अक्षर के सावन भादो बड़ा गरजता बिजुली इस समय। वह रउआ पच के बीच में लेके आयल बनी, सुन ले जाता नहीं। सावन भदौआ के तारा पे बिजुलिया, यार तारा पे बिजुलिया। सजन हो बलम हो, रेलिया पकड़ के घरे आजा। भला में हो रेलिया पकड़ के घरे आजा। सावन भदौआ के तारा पे बिजुलिया, भला में हो सजन हो रेलिया पकड़ के घरे आजा। गरज बिजुलिया, यार तारा पे बिजुलिया, मोरे जिया राडे रहीले। भला में हो तारा पे बिजुलिया, मोर जिया राडे रहीले। भला में हो सजन हो रेलिया पकड़ के घरे आजा। भला में हो रेलिया पकड़ के घरे आजा। सावन भदौआ तारा पे बिजुलिया, भला में हो सजन हो रेलिया पकड़ी घरे आजा। सजन हो रेली पकड़ के घरे आजा। तड़पे बिजुलिया, मोर जिया राडे रहीले। सजन हो छुट्टी लेके घर चलिया। भला में हो रेलिया पकड़ के घरे आजा। नमस्ते दीदी लोगन, अच्छा लगे तो लाइक कमेंट करावे। चाची ये दीदी बहनी नमस्ते।